नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। क्वःछिनातःगु इलय् हे निगूगु चरणया स्थानीय तहया चुनाव जुइगु प्रमुख दलया नेतातय्गु धापू। राजपाया नेतात पाखें धाःसा थःपिं बिना चुनाव याये मफइगु ख्याच्वः। जनप्रतिनिधि जुयादीपिन्त पार्टीया कार्यकारी पदं राजीनामा बीत तयार जुयाच्वनेत एमालेया नेतातय्गु निर्देशन। नेपाल वायु सेवा निगम व नागरिक लगानी कोषया दथुइ एयरबस न्यायेगु निंतिं ऋण सम्झौता। 16क्वःगु विश्व बाल श्रम दिवसया लसताय् थाय् थासय् थीथी ज्याझ्वः यानाः तःजिक हन। यलय् तःजिक अन्तर्क्रिया। आः पूवंक समाचार। प्रमुख दल नेपाली कांग्रेसया नेता नापं निवर्तमान मन्त्री रमेश लेखकं राजपा नेपाल निर्वाचनय् सहभागी मजूसां नं असार 14 गते निगूगु चरणया निर्वाचन जुइ धकाः स्पष्ट यानादीगु दु। सोमबार रिपोर्टर्स क्लबय् जूगु साक्षात्कार ज्याझ्वलय् न्ववासें वय्कलं अथे धयादीगु खः। राजपा नेपाल चुनावय् वइ धकाः थःपिन्त विश्वास दु धकाः तकं वय्कलं धयादिल। उकिया निंतिं निरन्तर रूपं कुतः यायेमाः धकाः नं धयादिल। यो संयुक्त एजेन्डालाई हामीले लक्ष्यसम्म पुर्‍याउने हो, गन्तव्यसम्म पुर्‍याउने हो। त्यसकारण संविधानको कार्यान्वयन गर्नका निमित्त निर्वाचन अपरिहार्य छ, निर्वाचनमा जान जरुरी छ, निर्वाचन गर्नुपर्छ। अथे हे एमालेया सचिव प्रदीप ज्ञवालीं राजपा नेपालं चुनाव स्यंकेगु कथंया आन्दोलन घोषणा याःगु जूसां उकिं स्वयं राजपायात हे लिच्वः लाइ धकाः धयादिल। अब गल्तीको मूल्य यति महँगो भएको छ कि उहाँहरूको कहीँ कतै एउटा सार्थक उपस्थिति समेत देखिँदैन। कमसेकम वैद्यको त्यो एउटा दुखान्त नियतिबाट राजपाले पाठ सिके हुने हो। एन्टी करेन्ट जाने, जनताको भावना विपरीत जाने दलहरू जनताबाट एतिन्छन्। माओवादी केन्द्रया नेता हरिबोल गजुरेलं क्वःछिनातःगु मितिइ हे निर्वाचन जुइगु खँय् शंका मयायेत इनाप यानादिल। गणतन्त्र, संघीयता, धर्मता, समानुपातिक, समावेशी जो परिवर्तनका एजेन्डाहरू छ, त्यसलाई कतै धराशायी पार्न खोजेको त होइन भन्ने एउटा आशंका पैदा हुन्छ। मलाई चाहिँ त्यस्तो आशंकाको वातावरण बनाउनुहुन्न। एमालेको नेता उहाँहरूकै लागि चाहिँ के अरे, अब फास्ट ट्र्याकबाट होइन, संशोधन, कानुन संशोधन पनि गरियो र बाटो खुला गरियो। अब यो कुरालाई पनि उहाँहरूले चाहिँ सहज रूपमा लिनु भएन। ज्याझ्वलय् राजपा नेपालया अध्यक्ष मण्डलया नेता महेन्द्र राय यादवं थःपिं बाध्य जुयाः आन्दोलनय् क्वहां वनागु खः धकाः स्पष्ट यानादिल। यादवं राजपा नेपालयात पिने तयाः चुनाव जुइ हे फइ मखु धकाः दाबी यानादिल। नेपाली कांग्रेसया नेता प्रकाशमान सिंहं स्थानीय तहया न्हापांगु चरणय् पार्टी गुलि त्यायेमाःगु खः, उलि मत्याःगुया बारे समीक्षा यायेमाः धयादीगु दु। सोमबाः येँ ग्वसाःग्वःगु ज्याझ्वलय् वय्कलं निर्वाचनय् बूगु कारण मालेमाः धकाः धयादिल। पार्टीया उम्मेदवारयात बुकूपिं मनूतय्त छुं हे याये मफुगु अवस्था जूसां नं म्हसीका तयेमाः धकाः धयादिल। वय्कलं जिल्ला सभापतियात येँ महानगर लिसे फुक्क स्थानीय तहया वडा वडाय् दुपिं कांग्रेसया क्रियाशील सदस्यपिन्सं याःगु ज्या गुगु कथं यानाच्वंगु दु धकाः थुइकेत इनाप यानादिल। नेता सिंहं मेगु चुनावय् कांग्रेसयात संविधान सभाय् न्हापांगु पार्टी दय्कूगु थें हे देय्‌या न्हापांगु पार्टी दय्केमाः धकाः धयादिल। सबभन्दा मुस्किल भनेको आफूले चाहिँ आफूलाई चिन्नु पर्यो भने जस्तै आफ्नो पार्टीभित्रका साथीहरूलाई त चिनौँ कमसेकम। यो चाहिँ प्रायः विकेसमा भएको कारणले गर्दाखेरि यो मूल्य मान्यताहरूको पार्टीभित्र चाहिँ एउटा त्यो चाहिँ ह्रास हुँदै गएको छ। नेकपा एमालेया नेतातय्सं न्हूपिं निर्वाचित जनप्रतिनिधिपिन्त पार्टीया कार्यकारी पदं राजीनामा बीमाल धाःसा बीगु तयार जुयाच्वनेत निर्देशन बियादीगु दु। प्रदेश नम्बर 3 नं निर्वाचित महानगर, उपमहानगर, नगरपालिका व गाउँपालिकाया प्रमुख व उपप्रमुखपिन्त प्रशिक्षण बीत सोमबाः प्रदेश कमिटिं यलय् ग्वसाःग्वःगु ज्याझ्वलय् एमाले नेतापिन्त अथे निर्देशन बियादीगु खः। पार्टी व जनप्रतिनिधिया ज्या छकलं बी मफइगु जूगुलिं छम्ह व्यक्ति छगू पदय् जक च्वनेमाः धकाः बः बियादीगु खः। ज्याझ्वलय् एमाले अध्यक्ष केपी ओलीं निर्वाचनय् वनेबलय् जनतालिसे यानागु प्रतिबद्धतायात पूरा यायेत त्याःपिं जनप्रतिनिधिपिन्त निर्देशन बियादीगु खः। एमाले वरिष्ठ नेता झलनाथ खनालं प्रदेश व केन्द्रीय संसदया चुनावय् एमालें त्याकीगु कथंयाम्ह जनताया ज्या यायेत इनाप तकं यानादीगु खः। हामीले त्यो हिसाबले हर इकाइहरूमा, स्थानीय सरकारका तहहरूमा, तहहरूदेखि नै हामीले हाम्रो देशको राष्ट्रियतालाई कसरी सुदृढ गर्ने, जनतालाई शिक्षित गर्दै, जनतालाई सुसङ्गठित गर्दै, सम्पूर्ण तथ्य तथ्याङ्कहरू अध्ययन गरेर हामीले अगाडि आउनुपर्ने हुन्छ। नेता माधव कुमार नेपालं वइगु निर्वाचनय् फुक्क दलया सुनिश्चितता जुइमाःगु धकाः धयादीगु खः। एमाले लचकताका साथ जान चाहन्छ, अरूलाई पनि समेट्न चाहन्छ, राजपा पनि चुनावमा आओस् भन्ने चाहना छ। हामी अहिले पनि यही मञ्चबाट आह्वान गर्न चाहन्छौँ कि दोस्रो चरणको निर्वाचनमा आउनुहोस्, जनताको माझमा जाने अवसर नगुमाउनुहोस्। एमाले महासचिव ईश्वर पोखरेलं निर्वाचन जनप्रतिनिधि थःपिंगु भूमिकाय् हे यक्व केन्द्रित यायेत पार्टीया कार्यकारी जिम्मेवारीयात मुक्त यायेत नं सहलह जुयाच्वंगु धारणा प्वंकादीगु खः। सरकारको हिसाबले बरु केन्द्रीय सरकार कार्यपालिकाको अधिकारमा मात्रै सीमित हुन्छ, विधायिका र न्यायपालिकाको अधिकारमा त्यसको एक्सटेन्सिभ रूप हुँदैन। तर स्थानीय सरकार त यस्तो सरकार हो जसले कार्यपालिकाको अधिकार पनि प्रयोग गर्छ। ज्याझ्वलय् सहभागी स्थानीय जनप्रतिनिधिपिन्सं धाःसा कानून मदयाः ज्या यायेत ज्या मछ्यानाच्वंगु खः धयादिल। नयाँ शक्ति नेपालया प्रवक्ता खिमलाल देवकोटां सरकार व राजपां निगूगु चरणया निर्वाचन मयायेगु कासाय् वनाच्वंगु द्वपं बियादिल। रफत सञ्चार क्लबं ग्वसाः ग्वःगु साक्षात्कार ज्याझ्वलय् न्ववासें देवकोटां सरकार निगूगु चरणया निर्वाचन लिछ्यायेत त्यनाच्वंगु व उकियात तिबः बीगु ज्या राजपां यानाच्वंगु द्वपं बियादिल। वय्कलं प्रधानमन्त्री व सरकार दय्केगु प्रक्रिया लय् वइगु राजपा स्थानीय तहया निर्वाचनय् मवन धाःसा थःपिन्त हे लिच्वः लाइ धकाः धयादिसें राजपां एजेन्डा बचय् यायेगु निंतिं नं निर्वाचनय् वनेमाः धकाः धयादिल। मधेस केन्द्रित दलहरूले पनि तपाईँहरूले पनि यही कुरा गरिरहनु भएको छ। भनेपछि तपाईँहरू दुवैलाई चुनाव गर्नु छैन, संविधानको स्वीकार्यता बढाउनु छैन, संविधानको कार्यान्वयन पनि गर्नु छैन भने तपाईँहरूको मकसद के हो? त्यसकारण तपाईँहरूको दुइटैको हठले गर्दाखेरि जनता र राष्ट्र चाहिँ पीडित हुने अवस्था पर्‍यो। यस्तो अवस्था नबनाउनुहोस्। संसदीय समितिं संघीयताया कार्यान्वयन लिसे निष्क्रिय जुइत्यंगु निकाययात साविक सिबें नं यक्व बजेट विनियोजन यात धासें खर्चया मापदण्ड अप्वय्केत सरकारयात निर्देशन ब्यूगु दु। सिंहदरबारय् सोमबार च्वंगु व्यवस्थापिका संसद अन्तर्गतया विकास समिति स्थानीय तहया खर्च प्रक्रिया व बजेट व्यवस्थापनया सम्बन्धय् 37 या दुने स्पष्ट कार्यविधि व मापदण्ड वय्काः कार्यान्वयनय् हयेत सरकारयात निर्देशन ब्यूगु खः। बैठकं स्थानीय तहया समायोजन जुइपिं कर्मचारी व जनप्रतिनिधिया क्षमता अभिवृद्धि यायेत नं निर्देशन ब्यूगु खः। साझा अधिकारया सम्बन्धय् नं अस्पष्टता दु धासें उगु सम्बन्धय् नं प्रष्ट कार्यविधि तयार यायेत समितिं निर्देशन ब्यूगु दु। अथे हे समितिं स्थानीय तहया संवैधानिक व्यवस्थाकथं प्राप्त अधिकारया कार्यान्वयनया निंतिं आवश्यक जुइगु खर्चया मूल्यांकन यायेत निर्देशन ब्यूगु खः। स्थानीय तह सञ्चालनया निंतिं माःगु कानून तयार मजूतले आर्थिक, प्रशासनिक विषयलय् आवश्यक कार्यविधि असार मसान्त दुने तयार यायेत सरकार व विषयगत मन्त्रालययात निर्देशन बियागु समिति सभापति रविन्द्र अधिकारीं जानकारी बियादिल। सेवा प्रवाह गर्ने व्यवस्था मिलाउनु, यो एकदमै इम्पोर्टेन्ट कुरा छ है। मिलाउन समिति नेपाल सरकार, प्रधानमन्त्री तथा मन्त्रिपरिषद कार्यालय, संघीय मामिला तथा स्थानीय विकास मन्त्रालय, सामान्य प्रशासन मन्त्रालयलाई निर्देश गर्दछ। नेपाल मनोल समाचारय् आः छकः दिपा। दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। नेपाल वायु सेवा निगम व नागरिक लगानी कोषया दथुइ एयरबस न्यायेगु निंतिं ऋण सम्झौता। 16 क्वःगु विश्व बाल श्रम दिवसया लसताय् थाय् थासय् थीथी ज्याझ्वः यानाः तःजिक हन। यलय् तःजिक अन्तर्क्रिया। आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। नेपाल वायु सेवा निगम व नागरिक लगानी कोषया दथुइ वाइड बडी एयरबस न्यायेगु निंतिं ऋण सम्झौता जूगु दु। नागरिक लगानी कोषय् सोमबाः ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वलय् कोषया कार्यकारी निर्देशक रामकृष्ण पोखरेल व निगमया महाप्रबन्धक सुगतरत्न कंसाकारया दथुइ ऋण सम्झौताय् ल्हाःचिं तयेगु ज्या जूगु खः। नेपाल सरकारया जमानतय् नागरिक लगानी कोषं निगमयात एयरबस न्यायेगु निंतिं 12 अर्ब तका ध्यबा बीगु जूगु दु। कोषं बीगु ऋणया ब्याज दर 9 प्रतिशत खः। निगमं निगः एयरबस न्यायेगु निंतिं नागरिक लगानी कोष व कर्मचारी सञ्चय कोषयाके ऋण काःगु दु। कोषपाखें निगमं 15 दँय् दँय् निगू किस्ताया ल्याखं चुक्ता यायेगु धाःगु दु। सम्झौताय् निगमया महाप्रबन्धक कंसाकारं न्हूगु विमान हये धुनेवं पर्यटन नं अप्वः वइ धकाः आशा यानादिसें लजगाःया निंतिं नं बांलाःगु वातावरण जुइ धकाः धयादिल। जनताले चाहिँ रोजगारी पाउने एउटा उद्योग, पर्यटन उद्योगलाई चाहिँ मानिन्छ, संसारभरि, नेपाल मात्रै होइन। त्यो हिसाबले यसलाई चाहिँ ठुलो एउटा उपलब्धिको रूपमा र अघि चाहिँ हाम्रो कार्यकारी निर्देशकले भन्नुभए जस्तै यो चाहिँ मुलुकको चाहिँ विकासमा चाहिँ टेवा दिने प्रोजेक्ट र त्यसको लागि चाहिँ हामी चाहिँ आज चाहिँ अथे हे कोषया कार्यकारी निर्देशक रामकृष्ण पोखरेलं निगमयात व्यावसायिक उडानय् ग्वाहालि जुइकथंया ज्या यायेत ऋण बियागु खः धकाः धयादीगु दु। 16 क्वःगु विश्व बाल श्रम दिवसया लसताय् सोमबाः यलय् बाल अधिकार प्रत्याभूतिमा स्थानीय तहको भूमिका विषययात कयाः अन्तर्क्रिया ज्याझ्वः याःगु दु। यल महानगरपालिका व सिविन नेपालया मंकाः ग्वसालय् जूगु अन्तर्क्रिया ज्याझ्वः जूगु खः। ज्याझ्वलय् यल महानगरपालिकाया प्रमुख चिरिबाबु महर्जन, उपप्रमुख गीता सत्याल लगायत 29 गु हे वडाया वडा अध्यक्षपिं उपस्थित जुयादीगु खः। अथे हे ज्याझ्वलय् महानगर कार्यपालिकाया सदस्यपिं, महानगरपालिकाया सम्बन्धित महाशाखा व शाखाया कर्मचारीपिं नाप बालबालिकाया क्षेत्रय् क्रियाशील संस्था व सञ्चालक प्रतिनिधिपिन्त उपस्थित जुयादीगु खः। ज्याझ्वलय् उपस्थित जुयादीपिन्सं बालश्रम विरुद्ध थःथःगु बिचाः प्वंकादीगु खःसा मू पाहां यल महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जनं यल महानगरपालिकायात बालश्रम शोषण, बालबालिका विरुद्धया लैंगिक विभेद, हिंसा, दुर्व्यवहार नाप बाल विवाह लगायतया बाल संरक्षण मुद्दायात सम्बोधन यानाः बालमैत्री नगर दयेकेगु प्रतिबद्धताय् ल्हाःचिं तयादीगु खः। जाँदैछु, तर निश्चित तौरले म उहाँले प्रस्तुत गर्नुहुने पेपरहरू म चाहिँ होमवर्कको रूपमा ग्रहण गर्छु र अर्को पटक उहाँ सरसँग भेट गर्दाखेरि चाहिँ म त्यो विषयमा चाहिँ म उहाँसँग छलफल गर्छु। विश्व बालश्रम विरुद्धया दिवस सोमबाः थीथी ज्याझ्वः याना हंगु दु। थ्व हे झ्वलय् 16 क्वःगु विश्व बालश्रम दिवसया लसताय् सोमबाः थीथी कथंया ज्याझ्वः जूगु दु। थ्व हे झ्वलय् स्कुल स्कुल तकं बालश्रमयात अन्त्य यायेगु निंतिं जनचेतना ब्वलंकेगु कथंया जुलुस पिकाःगु दु। स्कुलया मिसा मस्त व मिजं मस्तय्त विद्यार्थीपिन्त हे प्लेकार्ड ज्वंकाः अथे जुलुस पिकाःगु खः। किपू नाप स्वनिगःया थाय् थासय् उगु कथंया प्रदर्शन याःगु खः। सोमबाः यलया ख्वाय्‌बही लागाय् छगू ज्याझ्वःया दथुइ परियत्ति शिक्षा कयादीपिन्त सिरपाः लःल्हायेगु ज्याझ्वः जूगु दु। स्वंगः चिबाः परियत्ति केन्द्रपाखें न्ह्याकूगु निक्वःगु बौद्ध परियत्ति शिक्षा ताःलाःपिन्त दसिपौ नाप न्हापा ल्यू व लियां ल्यू लाःपिन्त सिरपाः तकं लःल्हाःगु खः। उगु ज्याझ्वःया मू पाहां यल महानगरपालिकाया उपमेयर गीता सत्याल जुयादीगु खः। परियत्ति शिक्षाय् मुक्कं यानाः 16 म्ह पास जूगु खः। उगु समारोहलय् न्ववासें उपमेयर सत्यालं थःगु न्हापांगु महिनाया तलबया बच्छि ध्यबा परियत्ति शिक्षाया निंतिं बीगु घोषणा यानादिल। अथे हे वय्कलं परियत्ति शिक्षाया निंतिं नगरपालिकापाखें नं फक्व ग्वाहालि यायेगु जुइ धकाः धयादिल। अब मैले तुरुन्त यहाँलाई यही गर्न सक्छु भनेर भन्ने अवस्था त छैन, तैपनि मैले उद्घोष गरेकी थिएँ, मेरो आफ्नो पारिश्रमिकको 50% म दिन्छु भनेर। त्यो 50% पहिलो मैले यहाँहरूको शिक्षा समितिलाई नै दिएँ। यो शिक्षा अपरिहार्य छ। यस्तो शिक्षाको लागि हामीले बजेटको विनियोजन पनि गर्न हामी नगरपालिकामा प्रयासरत रहनेछौँ। उगु ज्याझ्वलय् न्हू निर्वाचित उपमेयर गीता सत्याल व 20 नम्बर वडाया अध्यक्ष नाप नगर सदस्यपिन्त हनेज्या नं याःगु खः। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। क्वःछिनातःगु इलय् हे निगूगु चरणया स्थानीय तहया चुनाव जुइगु प्रमुख दलया नेतातय्गु धापू। राजपाया नेतातपाखें धाःसा थःपिं बिना चुनाव याये मफइगु ख्याच्वः। जनप्रतिनिधि जुयादीपिन्त पार्टीया कार्यकारी पदं राजीनामा बीत तयार जुयाच्वनेत एमालेया नेतातय्गु निर्देशन। नेपाल वायु सेवा निगम व नागरिक लगानी कोषया दथुइ एयरबस न्यायेगु निंतिं ऋण सम्झौता। 16 क्वःगु विश्व बाल श्रम दिवसया लसताय् थाय् थासय् थीथी ज्याझ्वः यानाः तःजिक हन। यलय् तःजिक अन्तर्क्रिया। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्।